तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं नर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम् इदं वच्मि सत्यं वच्मि शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् अवचोत्तात् सवाधरात्मासे तं ध्यानमयो विग्रहो निलो नवः तं चत्वारिवाक् प्रधाने तं गुणत्रयातीतः तं अवस्थात्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कालत्रयातीतः तं मूलाधारस्योऽसि पूर्वमुच्चार्यो तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्द्रजुष्टतमं ब्रह्मा मुरारेस्त्रिपुरान्तकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च शुक्राग्निराहुकेतवः सर्वे ग्रहाः शान्तिकराः भवन्तु। ओम भूर्भुवस्व ग्रहमंडल देवताभ्यो नमः। ध्यानं शिवाय शांब सदाशिव महारुद्राय नमो नमः। सकलोपचारार्थे नमस्कारान् नमस्करोमि तदंगतवे नः। अतः હવે તમારી પાસે જો કોઈ મૂર્તિ હોય, બીજી કોઈ મૂર્તિ હોય તો એ મૂર્તિને નમસ્કાર કરી જાઓ. જો મૂર્તિને સ્નાન કરાવી દીધું હોય તો એને નમસ્કાર કરાવી જાઓ. જો સ્નાન ન કરાવ્યું હોય તો કરાવી દેજો અને સ્નાન કરાવી દીધું હોય તો બે હાથ જોડી નમસ્કાર કરી જાઓ. જે ભગવાનની મૂર્તિ હોય એ બધી મૂર્તિને નમસ્કાર કરો. હરિ ઓમ મહા વિશ્વાની દેવ સવિતર દુરિતાની પરાસુવ યદ્વદ્રંતન આસુવ તદંગત્વેનઃ. અતઃ હવે આપણે માતાજીની પૂજા કરવાની છે. માતાજીનું સ્મરણ કરી જવાનું. આપણી પ્રધાન દેવી નાની ઉપર સુપારી મૂકજો. ओम भूर्भुवस्व महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी भगवती जगदंबिकाय नमो नमः. ध्यानं समर्पयामि. सुपारी रूपी भगवती जगदंबिकाय नमः. पुष्पां समर्पयामि. अबिल गुलाल कंकु सिंदूर चढ़ावी दो. ओम भूर्भुवस्व महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी भगवती जगदंबिकाय नमो नमः. सौभाग्य परिमल द्रव्याणि समर्पयामि. नमस्कारान् नमस्करोमि तदंगत्वेनः भगवानस्यः. नमस्कारेण सुक्त्वा कामदुक्षः नमस्कारान् नमस्करोमि. मालिनी मातंगे विजया जया भगवती देवी शिवा शाम्भवी शक्ति शंकर वल्लभा त्रिनयना वाग्वाहिनी भैरवी ओंकारे त्रिपुरासुरा परमहि माता कुमारेश्वरी. बोल श्री अंबे હવે માતાજીની ડીશ અથવા દળિયો જે કાંઈ પણ હોય એ સફેદ સ્થાપનમાં મૂકી દો. દળિયો મૂકો. ફૂલ ચોખાવાળી થાળીમાં, ફૂલવાળી થાળીમાં ચોખાનો દળિયો અને કંકુનો દળિયો મૂકી દો. ફૂલનો હાર હોય તો ફૂલનો હાર ચડાવવાનો અને સાંઈ બાબાના દર્શન કરીને વળી પાછા બધા ફટાફટ આવી જાઓ. હવે આપણે હવન ચાલુ કરવાનો છે, બરાબર? એટલે બધાએ મંદિરમાં જઈ સાંઈ બાબાના દર્શન કરી અને વળી
गजपेयं महाजतिं कमोरिं सर्ववापदनं प्रणतोषमे दिवाकर ओम सूर्याय स्वाहा ओम सूर्याय स्वाहा ओम सूर्याय ओम सूर्याय स्वाहा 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 ओम सूर्याय नमः स्वाहा વધેલો એ તે અંદર જવા દો અંદર ચાલો चंद्रमसये स्वाहा ओम चंद्रमसये स्वाहा ચાલો ખેર લઈ લો ત્રીજા નંબરના ओम स्वाहा ओम भूमाय स्वाहा ओम भूमाय स्वाहा ओम ચાલો વધેલા મૂકી દો प्रतिजाग्रहित्वा मिष्टापूर्ते सग्गो सृजे धामयञ्च ओम बुधाय ओम बुधाय स्वाहा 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 ओम बुधाय नमः स्वाहा ચાલો પીપળો લઈ લો ओम बृहस्पतये ओम बृहस्पतये स्वाहा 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 ओम बृहस्पतये नमः स्वाहा ચાલો ઉમરો લઈ લો ब्रह्मणा विद्वज्रम्भयः सोमं प्रजापतिः तेन सचमिन्द्रियं विपानको शुक्रमन्दस इन्द्रसेन्द्रियमिदं पयोमृतं मधु ओम शुक्राय સ્વાહા ओम शुक्राय ओम शुक्राय ओम शुक्राय ओम शुक्राय ओम शुक्राय ओम शुक्राय ओम शनेश्वराय ओम शनेश्वराय ओम शनेश्वराय ओम शनेश्वराय ओम शनेश्वराय ओम शनेश्वराय नमः स्वाहा દરોઈ લઈ લો ओम गयान चिद्र आभवदूते सदा व्रतः सगा गया सचितया व्रतः ओम रेदुं प्रणवन्नके तवे पेशो मर्जा अभे सजे समुगतवे स्वाहा ओम केतवे स्वाहा ओम केतवे स्वाहा ओम केतवे नमः स्वाहा ચાલો હવે ભાઈઓ બહેનો બધાએ જવતલ ઉમવાનું છે જવતલની થાળી બંનેની વચમાં રાખો ओम आब्रह्मण ब्राह्मणो जायता महाराष्ट्र राजन्या शुरैकव्यतिव्या भवत् मेलकमद समोगदे विरोगदे स्वाहा रामसुस्ते पारमशीया स्वाहा ओम अग्निं दूतं पुरोदति अभिवाहं गुरुवे देवा आसादयानिह स्वाहा आपष्टामेवस्तान ऊर्जे दधातन महिरणाय दग्धते स्वाहा सवना प्रतिगनुभवान् अक्षरानिवेशन् दशानः धर्मप्रदाः स्वाहा हतो देवेन्द्रमानं स्वाहा समर्पितं स्वाहा श्रीचन्द्रभूतं गम्भो देवी लोके मन्यामहे वयं साधुमतो भागच्छ यदो सुरत्रभुजो वयं स्वाहा परिग्रहायित बुद्ध्या समालोच्य स्वाहा स्वाहा मिथ्याकिञ्चित् तन्द्रलोके देवतिशं वनिशं वशाभियतादृशः स्वाहा एवं यदि संग्रामी योमे तन्मे बहुति योमे प्रतिफलो लोके समय प्रता भविष्यति स्वाहा भूत उवाच स्वाहा स्वाहा सर्वे देवन वायुदेशति समुखे देवी नमस्ते तुमेकी का स्वाहा स्वाहा योगदा भाषण मनुष्य योगेश कृष्ण निरुदूता गौरवम अभयं श्री स्वाहा स्वाहा